तो यार, आज हमारे बीच गोफे भाई गेंदले, जो बहुत ही संघर्षमय और अपन कला और प्रतिभा ला इतना उजागर करे हे, सिर्फ छोटे से गांव। नमस्कार संगवारी, जय जोहार। मैं अमन कोसले, आप मन के स्वागत करत हूँ यूट्यूब चैनल में। तो संगवारी, आज मैं गोफेलाल गेंदले के स्टूडियो पहुँचे हूँ, सुर मोहनी स्टूडियो। तो आप मन ला देख के बहुत ही अच्छा लगी संगवारी। तो वीडियो देखत रहो, हो सकत हे गोफेलाल गेंदले भाई अंदर मुलाकात होही। ऑडियो वीडियो रिकॉर्डिंग करे बर सुर मोहनी स्टूडियो जरूर पहुँचव संगवारी। आप मन जब भी आओ तो मुंगेली से 10 किलोमीटर बीच म टेमरी नाम के गांव हे, ओकर बाद फिर आगे नवागढ़ जाथे रोड ह। और पीछे संगवारी नवागढ़ से जब आहू तो 7 किलोमीटर दूरी म स्टूडियो स्थित हे। तो भाई, हमन गोफेलाल गेंदले के स्टूडियो पहुंच गए। आप मन देख सकत हो कि गोफेलाल भाई के स्टूडियो हे, सुर मोहनी स्टूडियो। और आप मन रिकॉर्डिंग अगर कराना चाहत हो भाई, तो जरूर संपर्क करो। तो चलते हैं अंदर गोफेलाल भाई के स्टूडियो। और गोफे भाई के स्टूडियो में पहुंच गया हूँ। गोफे भाई तो अभी मुलाकात नहीं हुआ, कुछ समय के लिए वेटिंग है। अभी अभी हम कुछ नया सुपरहिट गीत लेके आवत हन। संगवारी, ये जो कलाकार आए हे, बाहर से आए हे और सुर मोहनी स्टूडियो में रिकॉर्डिंग कराए बर आए हे कि रिकॉर्डिंग और ट्रैक और म्यूजिक और वॉइस यही स्थान से होथे। तो संगवारी बने रहो, मैं वीडियोस ला बहुत ज़्यादा दिखाऊँ और अच्छा दिखाऊँ और साथ में गोफेलाल भाई संग तको मिलाऊँ। तब तक के लिए संगवारी वीडियो ला देखो, आनंद लेवो। कैसे रिकॉर्डिंग होथे संगवारी, आप मन ला जान के खुशी होही कि अमन कोसले सीजी म्यूजिक और स्वरमाला लोक कला सांस्कृतिक मा एक से बढ़ के एक गीत आप मन ला सुने ला मिलही। तो जाके सुनाओ और देखो, अच्छा लगही तो लाइक कमेंट तको कर दू संगवारी, काबर कि छोटे से छोटे कलाकार मन ला लेके हम ह चलत हन। और अमन कोसले सीजी म्यूजिक ला जरूर सपोर्ट करो और संगे संग भाई कोसले भाई में ब्लॉग तको डालत हे। तो यार, एक से बढ़ के एक ब्लॉग देखे वाला भी मिलही, हमार संग जुड़ो यार, ताकि आप मन के ब्लॉग बन सके और इंटरव्यू वीडियो दे के अगर मन होही त प्लीज एक घंटी, एक कॉल जरूर कर दू, ताकि मैं आप मन के वीडियो बना सकूं। तब तक के लिए वीडियो ला देखत रहो भाई, बने रहो। मैं अभी गोफेलाल गेंदले से आप मन ला मिलाहूँ। कलाकार मन के लिए सुविधा के लिए गोफेलाल भाई हा बहुत ही सुंदर स्टूडियो ला बनाए के कोशिश और प्रयास करे हे। अब्बड़ मेहनत करके स्टूडियो ला बनाए हे भाई। एला टेमरी नाम के गांव में स्थित करे हे। आप मन ला मैं स्टूडियो के जो नज़ारा देखा। तो कम से कम सुर मोहनी स्टूडियो में बहुत ही बेहतरीन रिकॉर्डिंग किए जाथे। तो यार, सुर मोहनी स्टूडियो के खास बात एक है कि यहाँ कलाकार मन के लिए बेहतरीन तरीका से अच्छा से अच्छा करे के कोशिश और प्रयास करथे। तो यार, गोफे भाई के साथ अभी मुलाकात नहीं हुए, भेंट नहीं हुए, तो यार संगवारी लाइक और शेयर कर दो यार, और बेल आइकन तो बिल्कुल दबाए झिन भुलाओ। काबर यार, यहाँ रिकॉर्डिंग कराए के लिए मैं आए करूँ भाई, और देखो, तब तक मैं जानकारी दूँ और गोफे भाई से मिले के लिए यार देखते रहो चैनल, तो लाइक करे ला झिन भुलाओ, ठीक, धन्यवाद। तो यार, आज हमारे बीच गोफे भाई गेंदले, जो बहुत ही संघर्षमय और अपन कला और प्रतिभा ला इतना उजागर करे हे, सिर्फ छोटे से गांव। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। तोर बोली मा का जादू हे रे, पगली मोला बना दिए ना। अरे बइहा मोला बना दिए वो, पगला मोला बना दिए ना। अब्बड़ लेट करके पहुँचे हे गोफे गेंदले जी। ये मोर भले जाही रे, जान जी नहीं छोड़ों मैं तोला वो। Oh, no, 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 no. तोर सुरता ल कइसे भुलावां। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिनगी वो तैं मोर बसाबे। गोपे भाई बहुत ही मजेदार व्यक्ति हे और आप मन के सब कलाकार मन ला एक ही गुहार करथे कि सुरमोहनी स्टूडियो बनाए के उद्देश्य एक ही हे कि छोटे से छोटे कलाकार मन ला आगे बढ़ाए के अब्बड़ प्रयास करथे। यहाँ पैसा के मोल नहीं है, गीत के बेस्ट रिकॉर्डिंग दे के कोशिश करथे। यार, ज्यादा से ज्यादा कलाकार ला जागरूक करो और मोर स्टूडियो में लेके आवो। गोपेलाल गेंदले के स्टूडियो जरूर लेके आवो यार, काबर कि भाई दिल से लाइक करथे और सपोर्ट करथे। ए दीवानी मोला छोड़ देबे का वो, नैना म नैना मिला के वो, मया ल तैं बढ़ा। संगवारी, आप मन ला जान के बहुत खुशी होही, गोफेलाल भाई बहुत ही दिलदार व्यक्ति हे, मजेदार व्यक्ति हे और बहुत ही संघर्षकारी व्यक्ति हे। एकर जीवन बहुत ही मेहनत और संघर्ष में निकले संगवारी। काबर मैं देखे हूँ संगवारी कि एक जमाना भाई की स्थिति परिस्थिति बहुत ही खराब रहिस। अउ आज भगवान अउ ऊपर वाला के जो मालिक अउ किस्मत के जो साथ हे ना संगवारी, सोचे ला पड़थे, समझे ला पड़थे। वाकई म भगवान के घर देर हे, अंधेर नहीं हे। आज वही भाई गोफेलाल गेंदले जोन बाहर रिकॉर्डिंग करा के अपन किस्मत ला आजमात रहिस, आज स्वयं अब दूसर के किस्मत ला बनाए के कोशिश करत संगवारी। अउ छोटे से छोटे कलाकार होवय, चाहे बड़े से बड़े कलाकार होवय, इहाँ आके अपन वॉइस अउ रिकॉर्डिंग कराथे अउ अपन प्रतिभा ला उजागर करथे। संगे संग यूट्यूब चैनल सुरमोनी स्टूडियो जरूर देखव, लाइक करव, शेयर करव, काबर कि सुरमोनी स्टूडियो के ऑडियो वीडियो सॉन्ग बहुत ही बेहतरीन होथे, तो जरूर वहाँ भी जाके देखव। अच्छा लगथे तो लाइक शेयर करे करो संगवारी। बहुत ही जबरदस्त प्रोजेक्ट लेके आवत हूँ। छोटे गोफेलाल। छोटे गोफे संगवारी मन देखत हे, कुछ बोल दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोला एक चीज बहुत पसंद आथे, गोफेलाल भाई हमेशा अपन कलाकार मन ला प्रोत्साहित करत रहिथे अउ संग म बैठ के ओकर टेक अउ संगीत ला बनाए के कोशिश करवाथे अउ अपन हर एडिटर ला बोलथे कि बढ़िया से बढ़िया कलाकार मन ला बना के देवव। आवव, रिकॉर्डिंग करावव अउ संपर्क करव। तो कॉल करहू तो नीचे नंबर दे दिए हव, संपर्क करव। बड़े गोफेलाल। गोफेलाल के बड़े लड़का। लाइक शेयर दबा दो यार। नेक्स्ट वीडियो देखे बर संगवारी लाइक शेयर और सब्सक्राइब कर दो, ताकि मैं आप मन बर अउ अच्छा अच्छा वीडियो लेके आ सकूं। और कमेंट करके जरूर बताओ कि मैं अउ कैसे वीडियो बनाऊं।